अब राजा विक्रमादित्य उज्जैन नगरी माथे शासन और आप राज चलावे। तो राजा विक्रमादित्य राज चलावे, जिण टेम रे मांई जको गांव रा लोग गांव रे मांई रेवे, जण प्रजा सब सुखी देखता। राजा रे कोई प्रजा दुखी होती, जण राजा विक्रमादित्य ने भोजन नी भावतो। आपरो भोजन बे छोड़ देता और राजा दूजा रो दुख दूर करता, दुख दूर करन पछे बे आप भोजन जीमता। तो सम्राट राजा बे के करे, इण हिसाब रा आपरे पुरोहित राख्योड़ा। और बारू कोई जे लोग आवे, राजा रा दर्शन करने आवे, राजा री नगरी में आवे। अब इंद्रलोक री सभा री पुरिया, बे पुरिया कांई करियो, राजा रो सत हटावणो और राजा ने बस में करणो कि भाई इण राजा विक्रमादित्य ने आपां बस में ले लां। इंद्रलोक री बे पुरिया कांई करियो, दो पुरिया सीधी उज्जैन नगरी शहर में उतर गई। हाँ, हाँ। तो राजा विक्रमादित्य रो देश में नांव चले। चले। तो राजा सम्राट विक्रमादित्य जैड़ो राजा कोई है नी। आज कोई एक दूजो बड़ो होवे, ज्यूं आ मैच चले, मैच रे में एक पार्टी हारे, एक पार्टी जीते। जीते। जीत रे हाथे मतलब वो मजबूत वे, वो जान बिनूं मुकाबलो करे। जण पुरिया विचार करियो कि राजा विक्रमादित्य ने आपां वश में कर लां। ले लां। इंद्र री पुरिया बे दोनी बठे आन उतर गई। इंद्र री पुरिया उतर और बी टेम रे में गांव रो जको मेन गेट हो, दरवाजो, हाँ, हाँ। गांव का लोग मांय आवे, बारू लोग भळे और आवे। इंद्र री पुरी रे कने एक आड़ो शस्त्र लियोड़ो, जको वो शस्त्र विद्यावान शस्त्र, हाँ, हाँ। विद्या हूँ बणायोड़ो और बींगे मांय विद्या कार करे। बी विद्या रे शस्त्र रे आधार माथे मेन गेट बंद कर दियो। बंद कियो। बारलो लोग बारे, मांयलो लोग मांय। आपां कमरा में बैठा ने गेट बंद कर दे तो बाहर जाणो हारे नी। बाहर जाणो हारे। गेट खोले तो बाहर जाए। तो बाहर। राजा विक्रमादित्य रे जको राजधानी बिनो गेट बंद होगो और राजा ने जान सूचना करी। राजा कियो, कांई बात है? के राजा साहब, आपरे मेन दरवाजो है, वो गेट बंद होगो। बंद होगो। और गेट एड़ो लोक, कोई न कोई लोक लगायो, जो तोड़ियोड़ी टूटे है नी। राजा कियो, और अजमाइश करो। बे हर प्रकार हूँ अजमाइश करी, तो वो गेट बल ना भी खुले नी, टूटे नी। टूटे नी। तो राजा विक्रमादित्य उठ गया, जान देखियो। राजा देखे जको वो एड़ो गेट लागोड़ो, सर्पधात रो मन चायो, मतलब वो गेट बणियोड़ो। राजा ने ठा पड़ी बेटो, ओ के कारण? गेट बंद, मजबूत गेट, बिल्कुल ही इण माथे कोई विद्या है। विद्या रूपी इण गेट ने कोई बंद करियो। राजा मन रे मांय विचार कर देन बोलियो, भाई, इनो ध्यान तो करनो पड़ी। करनो पड़ी। वो गेट बंद कुण करियो? बंद कुण? अब जगमाल जी वे इंद्र री पुरिया दोनों ही बठे बैठ गई। जठे मेन दूजोड़ो दरवाजो, बी आगे बैठ गई। हाँ। तो के राजा अपना आप आए, राजा किते नी जावे। अब यूं करता करता पब्लिक वे कोशिश करे, वो दरवाजो गेट खुले नी। जण बा एक दूजोड़ी बात देन बोली के भाई, अपन ने वो गेट खोल दे और राजा आपां नी हारे। राजा बड़ो सम्राट है, बहुत तेज राजा है। आ कियो, चाहे कितो ही तेज है, पण राजा ने आपां वश में ले ले। अब आ दूजोड़ी देन बोली कि भाई, मने तो टेम अठे रुकने है नी। मेरो जको सेठ है, मैं वो सेठ है, बी लार जाऊं, मैं बी धणी लार जाऊं। जण कियो, थू धणी लार जावे, जण ओ देऊं थने शक्तिवान जको विद्यावान है शस्त्र, ओ तू हाथे ले जा। ए मैं राजा रे हाथे चौपड़ पासा खेलूं। हाँ। जे राजा उण टेम रे मांय जीत जावे, तो ओ शस्त्र आपण कनूं खोय ले। शस्त्र खोया पछे आपण कने की विद्या रह को। तो पहले जको पुण्य प्रताप सब विद्या रो होतो। बे अस्त्र शस्त्र बणावता विद्यावान, बिणूं बे जीतता, बो ही जीत करावतो। बो शस्त्र हो जो कांई करियो, बिने दूजोड़ी बहन ने सौंप दियो। तो तू इयां करे, वो ले जा। और मैं राजा ने हार मनाऊं, हार जाई जण मैं आप ही शस्त्र म्हारो पाछो ले आऊं और राजा ने मैं वश में कर। बो शस्त्र बिने दे दियो और बा बिथूं रवाने होगी। और आ इंदर री पुरी रूप री महाभारत घड़ी दोयेक देखे जैड़ी। हाँ, हाँ। आ बी जगह बैठी, वे हगळे कामदार देखता देखता विचार करियो। बारू दरवाजो नी खुलियो, राजा आगे विक्रमादित्य आगे पुकार करी के राजा विक्रमादित्य साहब, और म्हारो दरवाजो गेट खुले कोनी, अब आप ही कोई आपरो पसारो करो। और एक रूप री महाभारत एक लड़की है, बा कोई और लड़की लागे, सब बिनो प्रकाश है, जितो काम करियो बा ही करियो। अब म्हाने बिनो भेद अजे है को। राजा विक्रमादित्य खुद बठूं रवाने हुया। रवाने हुया, बीं कने जावे, जान देखियो। बा लड़की मतलब विचार करे, लड़की ने देखी, रूप री महाभारत। अब वे जगह गया, उण टेम रे मांई राजा जान बिनूं संपर्क करियो कि कुण है? अक राजा, मैं चाहे कुण भी हो, मेरे हाथे आपने चौपड़ पासा खेलना पड़े। चौपड़ पासा खेलो, खेलो। आप जीतो तो मैं गेट आप ही खुल जाई, और मैं जीतूं तो मैं आपने वश में कर लेऊं। राजा विक्रमादित्य मन में ज्ञान करियो रे, इण हिसाब री रूप री महाभारत है। आ आपां ने जीतण दे कोई। जी। क्योंकि वो एक रूप एड़ो है। बींगे मांई चौपड़ पासा खेलां, आपां कोडी करनी बावां, वो कोडी करनी बाई तो आ जीत जाए। राजा बुद्धिजीवी जणा उण टेम कह्यो कि भई आज कोनी, मैं काले थारे हाथे चौपड़ पासा खेलूं। और काले आपां गेम रमां। अब राजा विक्रमादित्य पाछा आपरे महल गया, महल जाय और बी बेताल ने याद करियो। जको वो रक्षी हो, बिने बस में करियोड़ो। कियो रे बेताल, निंग कर, आ लड़की कुण है? अरे आ कठूं आवे, चौपड़ पासा खेले, आपां ने चौपड़ पासा रमणा है। और यूं कोई ज्यादा जाणकार वे चौपड़ पासा रो, बीं कनूं आपां कोडी चलावणी हीखां, तो आपां इने हराय देवां। यूं तो हारे कोनी। अब राजा विक्रमादित्य बिने कहता पाण वो बेताल अठी उठी निगदास्ती करी और बेताल बोले रे के राजा विक्रमादित्य, इंद्र भगवान चौपड़ रा जाणकार। जाणकार। बांरूं बढ़कर कोई चौपड़ खेलणिया है कोनी। है कोनी। और बा पुरी इंद्र भगवान ने जको कचेड़ी में बैठा री बा पुरी। हाँ, हाँ। जणा राजा विक्रमादित्य देन बोलियो कि रोजीना बेताल मैं थने ऊंचोड़ो बेऊं। हाँ, हाँ। थने कदी नीचो नी उतारूं। थने ऊंचा और पछे घुमाई करां। हाँ, हाँ। पछे हर चीज रो आपां पतो लगावां। पतो लगावां। आज बेताल थने मने ऊंचावणो पड़ी। मने ऊंचाई और सीधा चालां आपां इंद्रलोक। इंद्रलोक री सभा में। सभा में हालां अर बित देखां। मतलब इंद्र भगवान एक कीकर चौपड़ खेले, एक कीकर पासा नाखे। हाँ। और वो पासो आपां हीख जावां, तो आपां ई लड़की हूं जीत जां। जिते राजा विक्रमादित्य ने ठा नी कि भई आ इंद्र री पुरी है। राजा विक्रमादित्य बेताल सीधा इंद्रलोक जाता रिया। जाता रिया। इंद्रलोक रे मांई जगमाल जी बठे तो देव सभा। और शाम री टेम हुई और राजा बे चौपड़ पासा खेले। खेले। इंद्र भगवान और सामने बा हागे ही पुरी बैठी। जको राजा विक्रमादित्य रे उज्जैन नगरी में आई जो। अड़ने राजा विक्रमादित्य बेताल ने एक पाड़े अलोप हुयो और राजा विक्रमादित्य भी गेट रे आगे जा ऊबा रहे डुकार जिते मतलब इने बे रुकावट करी। पुरोहित। पुरोहित कियो, कुण हो? तो सा मरतू लोक। तो मरतु लोक रो मानवी तो अठे आ नी सके। तो मैं राजा इंद्र हूँ कोई काम है, चौपड़ हीखणी चाहूँ, पासा हीखणा चाहूँ। तो कईदू रा आपने अठे रुकणो पड़ी। रुकणो पड़ी, मैं सूचना करां, फिर बाद रे में थे जान इंद्र हूँ मिल लेजो। राजा विक्रमादित्य वे चौपड़ रमे जको देखे। राजा विक्रमादित्य चौपड़ रमता देख्या न के बा पूरी। हगोई राजा हूँ मतलब आ चौपड़ रमणी चावे। अर बाई पूरी बैठी जो इंद्र भगवान रे हाथे चौपड़ खेले। राजा मन में ज्ञान करियो रे, आ पूरी सेम अर अपणे हाथे चौपड़ खेले। खेले। तो अब देखां जीते के हारे। अब पासो नाखे, एक पासो, दूजो, तीजो, दूजे तीजे पासे माथे जीत। बा पूरी जीत गई। रूप री महाभारत, बा पासा जीत गई। जीतता पाण इंद्र भगवान देन बोलियो, ए पूरी, तू तो मने हराई। आगे हराई दियो। अर बले हराई दियो। राजा विक्रमादित्य मन में ज्ञान करियो रे, आपां तो ने पूछने आया, चौपड़ पासा हीखने आया। अब इंद्र री पूरी और इंद्र भगवान ने हरावे तो आ आपां ने जीतण दे कोई नी। कोई नी। जण इंद्र भगवान हारिया और बा पूरी जीती, जण इंद्र भगवान बीने एक हाथ रो कंगन और एक मुकुट इनाम में दिया। इनाम दिया। इनाम दियो। हाँ। और पूरी दोनों इनाम लेन आपरे एक मेखले बिण में पैक कर दिया। हाँ, हाँ। राजा विक्रमादित्य बेताल ने इशारो करियो। हाँ। देन बोलियो रे बेताल, एक छोटो काम कर। के करणो? तू थारी शक्ति बा काम ले और इण पूरी रे कने ओ कंगन है और एक ओ ताज है, ये दो चीजां अपणे अठे ले ले। वो कंगन और वो मुकुट दोनों ले। दोनों ले परा और राजा वीर विक्रमादित्य और बेताल है पाछा मरतु लोक आयग्या। उज्जैन नगरी शहर में आन राजा विराजमान होग्या। राजा बीं जगह आया, अठीने राजा वीर विक्रमादित्य विचार करियो कि दूसरे दिन हमें आपां चौपड़ खेलां, चौपड़ पासा रमां, जो हार जीत री आपां ने ठा पड़। ठीक। दूसरे दिन शाम की टेम हुई। राजा रे कोल हो, हाँ, कि भाई दूसरे दिन आपां चौपड़ खेलां। खेलां। दूसरे दिन राजा विक्रमादित्य कांई करिया, बिने चौपड़ पासा खेलण वास्ते महल बिण कमरे में जावे। हाँ, हाँ। बा लड़की भी कमरा में बैठी राजा ने अडीके कि आज राजा आवे तो राजा ने आपां बस में ले लां। बस में ले लां। राजा विक्रमादित्य बठे जावे और बा सेम पूरी बठे बैठी। राजा विक्रमादित्य बिणो रूप देखियो। मन में विचार करियो कि भाई आ तो हमें इंद्र ने हरावे तो आपां ने कद जीतण दे। जीतण दे। जणे पूरी देन बोलियो, कीकर राजा आयग्या? के सा आयग्या। तो आपां यूं करां, हम चौपड़ पासा खेलां। खेलां। बठे गया उण टेम राजा बैठो बीं हामी देख देन बोलियो कि मने एक रात सपनो आयो। तो के राजा केड़ो सपनो आयो? तो के राते सपनो एड़ो आयो, मैं जाणूं आप इंद्र री पुरी हो। के बठे पुरी रे एकदम मन में बहम बहम आयो, देन बोलियो रे, आपणे पुरी री इने के ठा पड़ी? तो के आप इंद्र री पुरी हो, और मैं जाणूं सपना रे मांय थे इंद्र भगवान रे हाथे चौपड़ खेली। राते चौपड़ खेली। बींगे मांय आप जीत्या और इंद्र भगवान हार गया। फेर इनाम आपने दियो। कुण? इंद्र भगवान। बीं पहली इनाम दियो नी इंद्र भगवान बीं पुरी ने। जणा पुरी ने कह्यो, ए पुरी तू मरतु लोक तो जावे और कोई जीव ने दुख दे दियो तो जको मैं सजा एड़ी दूंला, अर बा थने जलमों ही जलम सजा भुगतनी पड़े। कोई भी मरतु लोक में मिनख ने दुख दियो, हाँ। मनुष्य, जीव, जंतु, पक्षी, पंखेरू ने दुख दे दियो, तो पुरी मैं थने अठे जन्मों जन्म पाछो जीव थारो मुक्त वेला कोई। कोई नहीं। एड़ो मतलब इंद्र भगवान रो लारे दबाव लागोड़ो। हाँ, हाँ। वो इनाम दियो, एक तो कंगन अर एक मुकुट। एड़ो मने सपनो आयो एक पुरी। पुरी ने पढ़ियो पे। पुरी देन बोलियो कि राजा, बे सपना है म्हारा। आपने तो एड़ो सपना आवे को कोई नहीं। आपां रमां चौपड़ पासा। चौपड़ पासा खेलां। अर उण टेम रे मांई राजा विक्रमादित्य ने आई रीस। देन बोलियो रे चौपड़ पासा, अर जिकमें मैं तेरे साथे। अब उण टेम रे मांई वो कंगन आपरे मेखली रे मांई कंगन काढ़ियो। झोली। झोली में कंगन काढ़ और बीने सामी करियो। ओ इनाम। बा देखे पुरी। देखते ही पुरी रो बाको पाट। कि ओ इनाम तो आपणो। आपरे खुद री बा झोली देखे तो बिण में इनाम नहीं। फट मुकुट बो राजा विक्रमादित्य बारे काढ़ियो। के दोनों इनाम थारा है। अर उण टेम रे मांई ठा पड़े है। भाई चोर रा पग काचा वे। चोर का काचा। भाई चोर कितनी दूर चोरी करे, आखिर में तो पकड़ीजे। हाँ, पकड़ी। राजा विक्रमादित्य देन बोलियो कि ले पुरी, बी चौपड़ ने फेंकी आगी। तू चौपड़ रमे और म्हाने बस में करनी चावे। अब उण टेम रे मांई पुरी ने ठा पड़ गई रे, मामलो तो अगलो फेल है। फेल हो गयो। राजा विक्रमादित्य कियो, मैं तेरी शिकायत करूं। मैं जाऊं इंद्र भगवान कने और बीने कहूं, भाई इण हिसाब हूं म्हारी प्रजा ने दुख देवे, मिनखां रा गेट बंद करे और म्हारे हाथे चौपड़ पासा खेले ने म्हाने बस में करे। अर पुरी दूजी, पुरी देन बोलियो, राजा विक्रमादित्य, मने माफ कर दे। एकर म्हारी सजा तू माफ कराई दे। एकर माफ करा। और जिंदगी में मैं कदी मरतू लोक रे मांई न तो आऊं और न कोई जीव री परीक्षा करूं। और न किणी बस में लेऊं। लूं। जणा उण टेम रे मांई राजा कियो, तू गेट बंद क्यों करियो? गेट खोल। खोल। जण कियो, वो शस्त्र मेरे कने नहीं राजा। अस्त्र शस्त्र है जको वो सिद्धिवान, वो शस्त्र मेरे कने नहीं है। नहीं। वो कठे है कि अठूं एक दूजी पुरी है। हाँ, हाँ। बा एक धनवान सेठ है। बी सेठ रे हाथे जाणी चावे। और बी सेठ रो धन हड़पणो चावे। हाँ, हाँ। जणा राजा विक्रमादित्य ले बीने बेताल ने हाथे, बेताल ने बुलायो। बेताल ने हाथे ले परो रवाने हुयो और अठीनूं सेठ जी बे आवे ऊंट माथे चढ़ियोड़ा। चढ़ियोड़ा। कामलियो ओढ़ने। अर बीने हाथे ले जावणी चावे। हाथे, हाँ। ऊंट जेकियो, जेकन मांयले पाड़े जावे, अठीने राजा विक्रमादित्य लुकन ऊबगा। अर बीने हेलो करे जण बा देन बोलियो, फुर्ती करो, हालो हटके। अर दिन ऊगो तो हालीजे कोई नी। तो के थे बी ऊंट कने चालो और मैं वो शस्त्र लेन आऊं। ले रहा हूं। अस्त्र शस्त्र। आ अस्त्र शस्त्र लावणे जावे और विक्रमादित्य बीने जोर जोर हूं कुटाई करे। हाँ, हाँ। कि नी, वो जको बीने उठान ले जावणी चावतो। बीने कुटाई कर, बींगा कपड़ा आप पैर और माथे ओढ़ कमलियो और बी ऊंट रे माथे आ बैठ। और बा लड़की पूगी जको ले शस्त्र और लारले पाड़े बैठी। राजा विक्रमादित्य चढ़ परा सीधा उज्जैन नगरी शहर में लावण ढूक। बा बोले बतलावे, राजा बोले नहीं। हाँ। उज्जैन नगरी शहर रे में पूगा सुबह री टेम में। हाँ, हाँ। और बीने ठा पड़ी रे, आपां तो राजा रे शहर में आया। हाँ। और बीने लागो डर। हाँ, हाँ। बा कियो हमें आपां ने होळी चाढ़ी, फांसी चाढ़ी। वो अस्त्र शस्त्र है जको। राजा कियो अब वो दरवाजो पाछो खोल, गेट खोल। अब उण टेम रे में वो गेट है जको खोलियो। पाछो खोवायो। खोवान कियो कि थे भला काम करो, किसी मिनख रो रस्तो कदे नहीं रोको। तो कि भगवान थाने जन्म दियो है, आप स्वर्ग लोक में रहो, म्हे मृत्यु लोक में रहवां, आप आपरी जगह माथे सब मनुष्य रहवे, पण किसी को दुख मत, दुख किने नहीं देणो। फिर बेताल और वो जको उठान ले जावण री कोशिश करता, बिने भी थोड़ी सजा दी। सजा दे और बिने पछे फ्री कर दियो। और राजा विक्रमादित्य दोनों ने भी गुरु ज्ञान दियो, गुरु ज्ञान दे दोनों पुरिया ने पाछी बैकुंठ में। तो राजा विक्रमादित्य रो नेम हो, कोई भी रस्तो चूकतो, बिने पाछो रस्ते लावतो। रस्ते लाई और बिने कदी फोड़ो पड़न देता को। तो राजा एड़ा एड़ा हुआ और एड़ा एड़ा राजा न्याव करिया। तो बैठा राजपाट करिया जगमाल जी, और ए बातां बणी। बहुत बढ़िया।